नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर ते हून सभनें शा पैह्ले पेश न खास-खास खबरां। विश्व बैंक ने अंतर्राष्ट्री कारोबार च भारत दी वरीयता च ऐतिहासिक बढ़ोतरी उप्पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी दित्ती बधाई। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें किश्तवाड़ च बीजेपी नेता दी हत्या पिच्छे इलाके च गड़बड़ी पैदा करने दी साजिश दी जताई आशंका। आतंकवाद कन्नै सख्ती नै निब्बड़ने लेई आखेआ। ते जम्मू ते कठुआ च आयुष्मान भारत रथ गी डिप्टी कमिशनरें दस्सी हरी झंडी। प्रधानमंत्री जन आरोग्य योजना बारै लोकें गी कीता जाग जागरूक। एह् हियां खास-खास खबरां ते हून खबरां तफसील कन्नै। विश्व बैंक दे अध्यक्ष होरें अंतर्राष्ट्री कारोबार च भारत दी साख च बाद्धा होने पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी बधाई दित्ती ऐ। विश्व बैंक दे अध्यक्ष जिम योंग किम होरें भारत दे ईज ऑफ डूइंग बिजनेस दी वरीयता च ऐतिहासिक बढ़ोतरी होने पर टेलीफोन करियै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी कल बधाई दित्ती। उ'नें आखेआ जे 125 करोड़ शा मती आबादी आह्ले देश दी वरीयता च 4 सालें दी लौह्की जनेही मुद्दत 65 अंकें दा बाद्धा होआ, जेह्ड़ा ऐतिहासिक ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री मोदी हुंदे नेतृत्व ते लगन कन्नै गै एह् संभव होई सकेआ ऐ। उ'नें चेता कराया जे प्रधानमंत्री मोदी होरें संयुक्त राष्ट्र दा चैंपियंस ऑफ the अर्थ पुरस्कार ते सियोल शांति पुरस्कार बी हासल कीता, जेह्दे ओह् बधाई दे पात्र न। उ'नें वायदा कीता जे विश्व बैंक भारत दी कारोबार च बधा'रदी साख च लगातार सैह्योग करदा रौह्ग। तोआईं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विश्व बैंक अध्यक्ष हुंदे शुभकामना संदेश च धन्नवाद प्रगट कीता ते आखेआ जे विश्व बैंक दी वरीयता भारत लेई बड़ी बड्डी प्रेरणा आह्ली गल्ल ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें विद्यार्थियें गी म्यारी शिक्षा दित्ते जाने उप्पर जोर पाया ऐ। पतंजलि योगपीठ हरिद्वार च अज्ज 2 दिनें दे ज्ञान कुंभ दा उद्घाटन करने मगरा राष्ट्रपति होरें आखेआ जे बच्चें गी शिक्षा देने दे कन्नै-कन्नै अध्यापकें गी लोड़चदा ऐ जे उंदा चरित्र निर्माण बी करन। उ'नें उत्तराखंड सरकार आसेआ शिक्षा आह्ले खेतर च कीते जा करदे जतनें दी सराहना कीती। पतंजलि योगपीठ दे संस्थापक स्वामी रामदेव ते उत्तराखंड दे मुक्खमंत्री त्रिवेंद्र सिंह रावत होर इस मौके उपस्थित हे। शिक्षा के अवसर से वंचित न रह जाए। ज्ञान देने के साथ-साथ संस्कारों के बीज बोना भी शिक्षकों का ही जिम्मेदारी है। लेकिन विद्यार्थियों को प्रेम और संस्कार भी वही शिक्षक दे सकता है जिसमें स्वयं त्याग और संवेदनशीलता मौजूद हो। डोडा कस्बे थमां अज्ज प्रशासन ने कर्फ्यू हटाई लैता ऐ, पर भद्रवाह कस्बे च हल्ली कर्फ्यू जारी ऐ। डोडा दे डिप्टी कमिशनर मुजब डोडा नगरै थमां कर्फ्यू हटाई लैता गेआ ऐ, पर एहतियात दे तौरा पर दफा 144 लागू ऐ, तां जे लोकें दा कट्ठ नेईं होई सकै। उ'नें दस्सेआ जे कर्फ्यू दे बावजूद स्कूलें च मतेहान रमानदारी कन्नै कराए गे ते बच्चें दे एडमिट कार्ड गी कर्फ्यू पास मन्नेआ गेआ। एसएसपी डोडा मुजब भद्रवाह च स्थिति उप्पर तक्क रक्खी जा करदी ऐ ते सुधार होने पर गै कर्फ्यू च ढिल्ल दित्ती जाग। राज्यपाल हुंदे सलाहकार हुंदी अध्यक्षता च किश्तवाड़ च अज्ज इक मीटिंग कराई गेई, जेह्दे च इलाके च शांति कायम करने पर सोच विचार कीता गेआ। मीटिंग च दौनें समुदाय दे प्रतिनिधि, director general police, DIG police ते गृह सचिव होरें हिस्सा लैता। मीटिंग दौरान दौनें पक्षें दी सलाह लैती गेई ते शांति कायम करने दे जतनें पर विचार कीता गेआ। मीटिंग दौरान एह् बी मंग कीती गेई जे भारती जनता पार्टी दे नेता ते ओह्दे भ्राऽ दी हत्या आह्ली जांच एनआईए आसेआ करोआई जा। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे किश्तवाड़ च बीजेपी नेता दी हत्या इक गंभीर ते चिंता आह्ला विशे ऐ। उ'नें आखेआ जे इस मामले दी जांच कीती जाग ते इस दौरान इस षड्यंत्र दा बी पता लाया जाग जे इलाके च शांति भंग करने ते सांप्रदायिक हिंसा पैदा करने दी साजिश ते नेईं ऐ, की जे 2013 दे बाद किश्तवाड़ च कोई दंगा फसाद नेईं होआ ते दौनें समुदायें दी जनता रमानदारी कन्नै र'वा करदी ऐ। उ'नें आखेआ जे इस गल्ला दा पता लाया जाग जे आतंकवादी संगठनें पर कश्मीर घाटी च जेह्ड़ा दबाव बने दा, उसी घट्ट करने लेई डोडा च दूआ फ्रंट खोलने दी आतंकवादियें दी साजिश बी होई सकदी ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे आतंकवादियें कन्नै सख्ती कन्नै निबड़ेआ जाग ते इस बक्खी कोई नरमी नेईं बरती जाग। को लेकर के ना की जाए, not incident पर से, परंतु इसमें गहराई में जाया जाए कि इसके पीछे कोई बहुत बड़ा षड्यंत्र है और विशेषकर दो पहलुओं पर ध्यान दिया जाए। एक, कि किश्तवाड़ में काफ़ी समय से लगभग शांतिपूर्ण वातावरण था, बजाय इसके कि दोनों समुदाय के लोग बराबर बराबर संख्या में हैं वहाँ पर, लेकिन 2013 के बाद कोई बहुत बड़ी हिंसा की घटना नहीं हुई थी। क्या वहाँ पर इस क्षेत्र में पुनः हिंसा को बढ़ाने के लिए या वहाँ पर सांप्रदायिक तनाव पैदा करने का कहीं से प्रयास हो रहा है? और दूसरा, जांच का पहलू ये भी होना चाहिए कि जिस तरह से ये अटकलें लगाई जा रही हैं कि हिजबुल के माध्यम से ये लोग आए थे, तो जिस प्रकार कश्मीर घाटी पर बहुत अधिक दबाव बना है इनके ऊपर सुरक्षा बलों की ओर से, कहीं ऐसा तो नहीं एक स्ट्रेटजी के तौर पर, एक रणनीति के तौर पर ये दूसरा फ्रंट खोलने का प्रयास हो रहा है। चलने के लिए कोई कड़ा स्टेप लेना पड़ेगा वहाँ। मुझे लगता है कि जिस प्रकार से कश्मीर घाटी में प्रोएक्टिव ढंग से कार्रवाई हो रही है, उसी प्रकार यहाँ पर भी करनी पड़ेगी। इस बात को नरमी से या गैर संजीदगी से ना सोचा जाए। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कठुआ दा दौरा लाइयै रावी दरेआ पर बनाए जा करदे कीड़ियां गंडेयाल पुलै दा निर्माण कम्म दा मुआयना कीता। इस पुलै दे बनने कन्नै दरेआ दे दौनें पासें दी 15,000 दी आबादी गी स्हूलत होई जाग। कठुआ दे एमएलए राजीव जसरोटिया, एमएलसी रशपाल वर्मा ते इंजीनियरें दी टीम केंद्री मंत्री हुंदे कन्नै ही। तकरीबन 150 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै त्यार कीते जा करदे इस पुलै दा कोई 90% कम्म पूरा होई चुके दा ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई आखेआ जे पिछली सरकारें पिछले 60 ब'रें दौरान इस इलाके गी नजरअंदाज कीते दा हा। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा मिशन जनता दी सेवा करना ते नजरअंदाज इलाकें गी लोड़चदियां सुविधां उपलब्ध करोआना ऐ। 150 करोड़ से बनने वाला ये पुल, लगभग 70 वर्ष से ये मांग चली आ रही थी और मुझे इस बात का ये हर्ष भी है, संतोष भी और प्रायश्चित भी कि पिछली किसी सरकार ने और पिछले ना सांसदों ने, ना विधायकों ने इस मांग को आगे उजागर करने का प्रयास किया। लेकिन जैसे मोदी जी कहते हैं कि हम यहाँ सरकार चलाने नहीं आए, हम यहाँ देश चलाने आए हैं। वोट की राजनीति और वोट की प्राथमिकता को छोड़ करके मात्र दो पंचायतों का हित हो, एक एनामली दुरुस्त हो, उस सोच को लेकर के इस पुल के निर्माण का बीड़ा हमने उठाया था। भले ही इसमें वोट देने वालों की संख्या बहुत कम है, लेकिन हमारा ये प्रयास है कि मोदी जी के नेतृत्व में जहां एक विकास कार्यों को गति मिले, वहीं साथ ही साथ राजनीति में एक नई कार्य संस्कृति को भी जन्म मिले। बीएसएफ कैंप पलौड़ा च कल इक जनसभा लोआई गेई, जेह्दे च कठुआ, हीरानगर, सांबा, अरनिया, रणवीर सिंह पुरा, मढ़, गजनसू ते परगवाल दे बन्ने कन्नै इलाके दे कोई 250 कोला मते लोकें हिस्सा लैता। आईजी बीएसएफ जम्मू राव अवतार होरें लोकें गी संबोधित कीता ते बन्ने कन्नै रौह्ने आह्ली आबादी दी समस्याएं पर चर्चा कीती। उ'नें आखेआ जे बन्ने कन्नै इलाके दी सुरक्षा च मकामी लोकें दा सैह्योग बड़ा गै म्हत्तवपूर्ण होंदा ऐ। उ'नें आश्वासन दित्ता जे बीएसएफ मकामी आबादी गी हर किस्म दी सुविधा उपलब्ध करोआग ते मोबाइल फोन, जमीन दे मुआवजे, विशेष भर्ती अभियान ते मैडिकल स्हूलतें सनें दूए मसलें गी बी सिविल प्रशासन तगर पुजाग। और उसी समन्वय को, उसी कोऑर्डिनेशन को बढ़ाने के लिए आज ये जो सीमा पे रहने वाले जो लोग हैं, उनके साथ में ये मीटिंग ऑर्गेनाइज की थी, जिससे कि उनकी समस्या सुनी जा सके और बीएसएफ अपनी तरफ से जो पॉइंट्स हैं, वो उनको बता सकें और जो सिक्योरिटी से रिलेटेड जो पॉइंट्स हैं, उनको बता सकें, जिससे कि देश की सुरक्षा और सीमा की सुरक्षा बेटर तरीके से की जा सके। सांबा च त्रीए ते चौथे गेड़ दे पंचायती चुनाव आस्तै सभनें नोडल अधिकारियें, रिटर्निंग अफसरें ते असिस्टेंट रिटर्निंग अफसरें गी अज्ज सिखलाई दित्ती गेई। सांबा दियें जिला चुनाव अधिकारी सुषमा चौहान हुंदी अगुवाई च एह् सिखलाई दित्ती गेई ते कर्मचारियें गी मतदान आह्ली प्रक्रिया दौरान उंदी भूमिका ते जिम्मेदारियें बारै दस्सेआ गेआ। सांबा जिले दे जिनें ब्लाकें च दिसंबर म्हीने दी पैह्ली, 4 ते 8 तरीक गी मतदान होना ऐ, उंदे लेई चुनाव समग्री बी बंडी दित्ती गेई ऐ। पुंछ जिले दी मंडी तहसील च पंचायती चुनाएं दे दूए गेड़ दे चुनाव आस्तै नामांकन आह्ली प्रक्रिया जोरें शोरें कन्नै जारी ऐ। मती गिनतरी च लोक, खास करियै नौजवान, पंचें ते सरपंचें दे औह्दे लेई चुनाव लड़ने आस्तै नामांकन पत्र भरने लेई आवा'रदे न। नामांकन पत्र दाखल करने आह्ले मते सारे मेदवारें दा आखना ऐ जे ओह् पंचायती चुनाव लड़ियै अपने इलाके च विकास कराना चांह्दे न। हम नौजवान हैं, हम चाहते हैं कि अच्छा काम हो और सब नौजवानों का ही है। यहाँ पे जितने भी लोग आए हैं, वो नौजवान आए हैं, क्योंकि बुज़ुर्ग कम आए हैं और इसमें ज़्यादातर फीमेल्स भी आई हैं, उनने भी अच्छा से अच्छा रोल अदा किया है। वो होना भी चाहिए, क्योंकि हर इंसान को अपना हक है। हमारे मुल्क में क्या सबसे बड़ी बेहतर चीज़ यही है, जमहूरियत का हक है। सेना दी 16 राष्ट्री राइफल्स दे जोआनें मुगल रोड उप्पर भारी बर्फबारी च फसे दे तकरीबन 140 ट्रक ड्राइवरें ते उंदे सैहचालकें गी उत्थूं सुरक्षित कड्ढियै अपने कैंप च पजाया। ट्रक चालकें इस कार्रवाई लेई सेना दी मती सराहना कीती ऐ। ध्यानजोग ऐ जे पिछले त्र'ऊं दिनें थमां होआ दी बर्फबारी दे चलदे मुगल रोड गी गड्डियें दी आओजाई लेई बंद करी दित्ता गेआ हा, पर घाटी थमां स्येऊ लेइयै आ करदे ट्रक रस्ते च बक्ख-बक्ख थाह्रें पर फसी गेदे हे, जिनेंगी सेना आसेआ राहत पजाई गेई। जम्मू दे डिप्टी कमिशनर रमेश कुमार होरें अज्ज आयुष्मान भारत रथ गी झंडी दस्सियै डीसी दफ्तर परिसर थमां रवाना कीता। प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दे अंतर्गत चलाया जा करदा आयुष्मान भारत रथ जम्मू जिले दे सभनें ब्लाकें ते ग्राएं दे लोकें गी इस योजना बारै जागरूक करोग। एह्दी शुरुआत डंसाल ब्लाक थमां अज्ज कीती गेई। डिप्टी कमिशनर होरें इस मौके पर आखेआ जे आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दे अंतर्गत हर इक परिवार गी हर ब'रे 5 लक्ख रपेऽ दी सुरक्षा उपलब्ध कराई जाग। एह्दे अलावा अस्पतालें च बिजन नकदी ते बिजन कागजी कार्रवाई दे इलाज दी सेवा बी उपलब्ध होग। जम्मू जिले च 63,265 परिवार ते तकरीबन 1,12,100 लाभार्थी इस योजना दा फायदा लैङन। आयुष्मान रथ को भिजवाया जा रहा है, सभी ब्लॉक्स के अंदर, पूरे डिस्ट्रिक्ट में जाएगा, लोगों को इस बारे में अवेयर करेगा कि आपकी इंश्योरेंस पॉलिसी है, इसके लिए जो गोल्डन रिपोर्ट कार्ड्स हैं वो लिया जाए। और ये 1 दिसंबर से जो जम्मू कश्मीर में लॉन्च हो रहा है, तो इस पूरे महीने के अंदर, नवंबर के अंदर जो हम इसके गोल्डन रिपोर्ट कार्ड है वो सब डिस्ट्रीब्यूट करेंगे। तो जिसमें आयुष्मान भारत योजना के जो प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के बेनिफिशरी हैं उनको दिया जाएगा, जिससे कि अच्छे ढंग से ये इसकी रियासत च आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना 1 दिसंबर थमां रम्भ कीती जाग। इस सरबंधै च कठुआ जिला विकास कमिशनर रोहित खजूरिया होरें अज्ज आयुष्मान भारत रथ गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह् रथ लोकें गी सरकार आसेआ चलाई जाने आह्ली सेह्त सरबंधी सभनें शा बड्डी योजना बारै जानकारी देग। इस योजना तैह्त 1300 शा मती बमारियें दा इलाज कीता जाग। जिले च 5799 शैह्‌री ते 29,792 ग्रामीण परिवारें गी इस योजना थमां फायदा पुज्जोग। उधमपुर च सेह्त विभाग आसेआ जिला अस्पताल च पंचकर्मा सरबंधी मुफ्त आयुष मैडिकल कैंप लाया गेआ। एह् आयोजन भारती चिकित्सा पद्धति निदेशालय दे सैह्‌योग कन्नै कीता गेदा ऐ। पंचकर्मा दी मदद कन्नै मती सारी बमारियें दा तौले शा तौले इलाज कीता जाई सकदा ऐ। कैंप च अस्पताल दियां मैडिकल सुपरिटेंडेंट डाक्टर विजय बसोत्रा ते डिप्टी सुपरिटेंडेंट डाक्टर विजय रैना होर मुक्ख तौर पर मौजूद हे। इस बारै जानकारी दिंदे होई आयुष विभाग दी जिला मैडिकल अधिकारी डाक्टर सुजाता होरें दस्सेआ जे 7 ध्याड़ें चलने आह्ले इस कैंप च मरीजें दा मुफ्त इलाज कीता जाग। 5 तारीख को है धन्वंतरी दिवस। उस सिलसिले में हम एक हफ्ते का हमने कार्यक्रम रखे हुए हैं, जिसमें हम अलग-अलग प्रकार की एक्टिविटीज़ करेंगे। उसमें, उस कड़ी में ये पहला कैंप है, ये पंचकर्मा का कैंप है। पंचकर्मा का कैंप लगा के एक तो हम लोगों को अवेयर करेंगे कि यहाँ पे एक आयुष यूनिट चलता है और उसमें बहुत डिफरेंट डिफरेंट प्रकार की हम थेरेपीज़ देते हैं, जिससे कि ऑलमोस्ट शरीर के सारे रोगों का इलाज हो जाता है। जिला सूचना केंद्र कठुआ आसेआ गवर्नमेंट मिडल स्कूल ए च इक भाशन प्रतियोगिता दा आयोजन कीता गेआ। एह्दा विशे हा स्वच्छता ही सेवा। जिला सूचना अधिकारी पुरुषोत्तम दास शर्मा कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे ते स्कूल दियां हैडमिस्ट्रेस गीता शर्मा मानजोग परौह्नियां हियां। इस मौके विद्यार्थियें सरबंधित विशे पर अपने-अपने विचार सभनें सामने रक्खे। अपने संबोधन च पुरुषोत्तम दास होरें विभाग आसेआ पुट्टी गेदी इस गैंह् दी सराहना कीती। मगरा प्रतियोगिता च पैह्ली, दूई ते त्री थाह्‌र हासल करने आह्ले विद्यार्थियें सनें होरनें वक्ताएं गी स्मृति चिन्ह ते सर्टिफिकेट बी भेंट कीते गे। सबसे पहले जो स्वच्छता जो है, जो बच्चे जो हैं, इनको अवेयरनेस होनी चाहिए, इन बच्चों को जागरूक होनी चाहिए सफाई के बारे में, क्योंकि बच्चों का बड़ा मेन रोल है। पीएचई विभाग दे डेली वेजरें गी पक्का करने ते उंदे बकाए देआली कोला पैह्ले जारी करने दी मंग गी लेइयै All J&K PHE ITI Trained CP Worker Land Owner Association Jammu दे प्रतिनिधियें नेशनल कांफ्रेंस दे नेता देवेंद्र सिंह राणा हुंदे कन्नै मलाटी कीती। मगरा श्री राणा होरें राज्यपाल हुंदे अग्गें मंग कीती जे ओह् पीएचई डेली वेजरें दी मंगें गी पूरा करन। उ'नें एह् बी मंग कीती जे 9 सितंबर थमां हड़ताल उप्पर गेदे डेली वेजरें दी मंगें बक्खी राज्यपाल होर ध्यान देन। इस हड़ताल कन्नै केई इलाकें च पीने आह्ले पानी दी सप्लाई बी प्रभावत होई दी ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।